राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी मजेदार सी कहानी लेके आई हूँ। सुनियो और बताइए आपने किसी लागी और के सीखने मिल्या। तो सुनो भाई कहानी। एक छोरा था, देखण में भी वो दुबला पतला काला सा, ना कुछ काम धाम करया करदा, ना उसके माँ बाप जीवन थे, परिवार में कोई नहीं था, तो कुछ काम का नहीं था भाई वो। तो इसा इसा ने भी भाई कोई ना कोई बहनिया पाए जा करे है। तो एक पांच बेटियां के बाप ने भाई उसका रिश्ता कर दिया, न्यू सोच के ना के गरीब सै और मैं भी गरीब सूं, धन कोनी देना पड़ेगा। तो उसने अपना घर तै भाई अपनी बेटी डगानी थी। तो उसने न्यू सुन राख्या था भाई बचपन तै के लुगाई तो भाई पाँ की जूती होवे है, लुगाई ने तो जितना दाब के राखे इतना ही ठीक रहा करे है। तो इसी सी बातां का तो पूरा कोर्स कर रहा था। तो अपनी भाई घर आली गैल वो नुए करण लाग गया, ना कुछ काम धाम करे और बात बात पर छो में आणा, सीली चा दे दी तो उसकी गलती, सीली क्यों दे दी, ताती दे दी तो उसकी गलती है कि मेरी जीभ जलवा दी। और हर बात पर उसने भाई, हर बात पर उसकी गलती काढ़नी। जब कुछ भी काम करे वा तो उसकी गलती काढ़े और ना कुछ काम करे। उसके घर आली कहण लागी, न्यू कुकर काम चलेगा, अरे काम तो करना पड़ेगा कुछ। तो फिर छो में आ गया उसने, अक फालतू ना बोल जिए, अक तू सिखावेगी मने काम करण? तो न्यू कह के ना अर दो धरे उसके। जी करदा जिबे मार देंदा, जी करदा भाई दिन में को के बेरा 50 गाली बकदा और पाँच सात थप्पड़ रोज के थे उसके। तो यो सब देख के ना भाई वा बहुत दुखी होगी बेचारी। तो उसने अपना बाबू बुला लिया दुखी होके ना, अक बाबू तन्ने तो मेरी इसी रेंद काट दी, अक तन्ने यू के देख्या, मन्ने इसतै अच्छा तू कुआं में दका देंदा। अक तन्ने बेरा है मेरे गैल के के कर रहा है यो आड़े, है के सारे दिन यो मन्ने बसण नहीं देंदा, कुछ भी मैं काम कर लूँ, चाहे कुछ भी खाणा में इसने नार चक्कर काढ़ने, चाहे मैं कितना है कुछ बढ़िया कर लूँ, फिर इसने नार चक्कर जरूर काढ़ने और छो में आणा, गाल देनी और थप्पड़ भी मारने। तो फिर अक ना कुछ काम धंधा करदा बाबू, तन्ने तो मेरी रेंद काट दी। तो बाबू भी दुखी तो होया बेचारा, लेकिन उसने भाई अपना जमाई तै तो कुछ नहीं कहा। अक बेटी के कहूँ, मन्ने तो शर्म आवे इस तै कहंदिया ना, और कर लेगा यो काम बेटी, कोई बात नहीं। बोले मैं तेरे एक गां बांध दूंगा और तू उस गां का दूध बेच के ना अपना भाई काम चला लिए, लाग जाएगा। बोले यो भी करण धीरे धीरे। इस गैल तेरे संजोग थे, बाबू के तन्ने तेरी रेंद काट के राजी था। तो भाई बाबू ने भी अपनी सफाई दे दी। तो बाबू ने गां पुचा दी, वा गां का भाई दूध दाध बेच के ना अपना गुजारा लाग गए करण। तो वा लुगाई बहुत बढ़िया थी भाई, वा बहुत इज्जत करया करदी उसकी। और फिर उसने भाई अपना गां गूं का काम कर दी, सारा घर का कर दी। तो उसका फिर भक्ति भाव में भी ध्यान हो गया। अक पड़्या रहेगा यू जिसा है, तो अपना वा भगवान की भाई दोनों टेमा जोत बत्ती करके ना और उसका भाई पूजा पाठ भी करण लाग गई। तो फिर या भी बात उसने सहन कोनी होई। वो तो भाई बेरा नी किसा किस्म का था, उसमें नहीं था एक भी गुण जुणसा माणसां में होया करे है। तो लुगाई की कोई औकात नहीं होंदी, लुगाई की कोई इज्जत नहीं होंदी। लुगाई उसकी बढ़िया थी, तो वा भाई उसकी मान रही थी, उसकी मार खा रही थी, गाल खा रही थी। तो फिर उसने क्या करया भाई, वा एक दिन सत्संग में चली गई लुगाई, काम कुम करके ना, और पड़ोस में एक सत्संग था, तो वा सत्संग में चली गई। तो सत्संग में होगी उसने थोड़ी वार, घरां आई तो भाई वो जमा आग बबूला होया पाया, अक ल्या मैं बनाऊंगा तन्ने भगतनी, मैं बनाऊंगा बोले तन्ने सत्संगण। तो उसको भाई न्यू कह के ना, और डंडियां गैल वा न्यारी पीटी भाई, न्यारी पीटी, जमा सुजा के घेर दी बेचारी, बहुत रोई। तो उसने जमा छकाई के मारे भाई, इतना वो ना छक्या, इतना ना हारया, तो पिटे गया उसने। अक हे भगवान, कद सुनेगा तू मेरी, तू भी कोनी सुनदा मेरी, अर मैं तो तेरी ये भक्ति पे गई थी। तो बेचारी भाई बहुत रोई, तो कहण लग गया, रोटी बना दे मेरी खातर। उठ के ना भाई, उसकी असंग भी नहीं थी बेचारी की, वा चालण जोगी भी नहीं छोड़ राखी थी। जब भी उसने भाई उठ के ना उस खातर तो रोटी बना दी, लेकिन उसने रोटी नहीं खाई भाई। कड़ै रोटी भावै थी, इतनी पीट दी बिना बात, कोई कसूर नहीं था। जब उसकी गलती नहीं थी, बिना गलती के वो पिटे था, तो भाई उसने एक्शन लेना चाहिए था। जुल्म करण आला तो घणा पापी अक सहण आला हुआ है। तो उसने नहीं सहना चाहिए था। तो फिर वा बेचारी सवेरे उठी और नहा धो के ना उसने लाई जोत बत्ती और भगवान तै कहण लागी के भगवान, आज के बाद मैं नहीं तेरी पूजा करूँगी, मैं तो छक ली, तेरी पूजा करूँ हूँ। जब भी इसने बर्दाश्त नहीं, सत्संग में चली गई तो इतनी मारी पीटी भगवान, तू भी मेरी कोनी सुणदा। या बात सुण के ना भगवान जी भाई प्रगट हो गए। तो वो भगवान जी कहण लाग गए, के होया भगतनी? तो वा बोली, अक आप कुण हो? अक मैं भगवान। अक आप भगवान हो? अक हाँ, मैं भगवान हूँ। अक के होया, के बात होई? अक या भी बात भगवान जी मन्ने बताणी पड़ेगी आप तै। आप तो अंतर्यामी हो, आपने सारी बातां का बेरा है, क्यों चगो हो, क्यों मेरे पै नू पूछो बात के होई, आपने सारी बातां का बेरा है। तो फिर वो कहण लग गया, अक क्यों पिट्या करे बोल्या तू उस पै? अक और के करूँ ना? तक और के करूँ ना पिटूँ तो, नारी तो बोल्या अबला होवै है। क्यों होवै है अबला? हम खुद अबला बण बण के ना, तो हम खुद छोटी हो रही हो अपणे आप में। अक हम तो बचपन तै सुणदे आए हाँ, और दादी माँ नै म्हारै तो भाई सीख भी या दी है, अक पति, पति परमेश्वर होवै है। तो फेर वो कहण लाग गया, अक पति परमेश्वर, कदे कोई अपणी पत्नी का मार्या करै? कदे आपनै सुण्या है अक विष्णु भगवान नै लक्ष्मी पीटी? अक ना भगवान जी, कदे सुणी तो कोनी या बात। अक कदे आपनै सुणी है अक भोलेनाथ नै पार्वती के मारे हैं, गुस्सा होया है? अक ना भगवान जी, या भी बात कोनी सुणी। अक फेर यू किसा बोल्या पति परमेश्वर, अक अपणी लुगाई के कोडे बहू मार दे, कोडे बा गाल दे दे। अक पति परमेश्वर कदे अपणी पत्नी नै तंग नी करया करदा। पति परमेश्वर दुख सुख का साथी होवै है। पति परमेश्वर भाई हर बात का ख्याल राख्या करै अपणी पत्नी का। पति परमेश्वर वो होवै है जो अपणी घरआली की, अपणी पत्नी की सारी ख्वाहिश पूरी करै, हर दुख सुख में उसका साथ देवै, वो होवै है पति परमेश्वर। यू के पति परमेश्वर है? यू तेरा कोई ख्याल नहीं इसनै, और बात बात पर तेरा यू मारै, गाली देवै, अर तू सहन करण लाग रही है बात। क्यों करै है बोल्या तू सहन? अर क्यों तू अबला है? अबला क्यों रहवै तू? तू दुर्गा बण। तो फेर वा बोली कि भगवान जी ना, इसा पाप तो मेरे पै कोनी होवै, के भगवान मेरे में इतनी ताकत कोनी। तो फेर भगवान जी बोले, क्यों नहीं, तेरे में ताकत बतेरी है, अर तन्नै नू लागै है मेरे में ताकत कोनी, तो मैं थोड़ी सी शक्ति और तन्नै दे के जाऊँ हूँ। इसनै भाई अक इसनै यूज करै तो तेरी मर्जी है, अर वे ना करै तो पिटे जा। तो नू कह के नै भगवान जी तो भाई अंतर्ध्यान हो गए। तो फेर बेचारी नै और चिंता होगी, अक भगवान जी नै भी किमें भाई समाधान नहीं करया, अर यो तो भाई घर पड़वाण की बात कह के चल्या गया सारी। या के बात होई भगवान जी की? अक तू भी बोल्या उल्टी मार दिया कर, कोई बोल्या अपणा पति परमेश्वर का भी मारया करै है, कोनी मानी भाई भगवान की। तो फेर एक दिन की बात, वा भाई अपणे नहा धो के ना, कपड़े धो के ना, ऊपर लत्ते सुखाण चली गई। तो उसका घर आला भाई रुक्के मारण लाग गया, अक पाणी का लोटा दिए, अर वा जा रही ऊपर, ऊपर उसनै भाई कपड़े सुखावै थी झाड़ झाड़, तो उसनै खुड़का में कोनी सुण्या उसका पति की आवाज। तो उसका छो उठ्या, वो तो भाई छो का तो आग बुला तो था ही, भरया ही रहवै था। उसका तो सिर्फ बस एक धुन बणा रह्या था, अक लुगाई नै जितनी भाई मारै, जितनी कूटै, जितनी गाल देवै, दाब के राखै, तो वा ए कामयाब है। तो फेर भाई वो डंडा लेके ना फेर चढ़ गया, के ल्या मैं बताऊंगा तन्नै, सुणदी ए कोनी, कितनी बार होगी मन्नै पाणी मांगदे नै। तो उसनै भी देख लिया कि डंडा ठाए आवै है। तो फेर वा बोली, के बात होई? अक बात के होई, तन्नै इब लग बातें का कोनी बेरा, मैं कोड बर का लाग रह्या हूँ, अक पाणी दे दे, मन्नै पाणी दे दे। तो फेर वा बोली, अक मन्नै तो कोनी सुणे तेरे रुक्के, अर तू इतना ऊपर आया, इतना तू आप भी लेके पी सकै था पाणी। तो अर बोल्या, इब तो दे के आई थी मैं थोड़ी सी बार पहले इतना पाणी, अर पाणी के मैं गैल्ले ले रही हूँ, पी लेंदा बोल्या, ओड़ै गिलास धरया था, पैंडा ओड़ै धरया था, मैं के गैल्ले ले रही हूँ पाणी। तो भाई उसनै दो तीन बात कह दी। ये बात सुण के ना और उसका छो उठ्या, अक ल्या तन्नै मैं देखूंगा बोल्या, जबान भी लड़ाण लाग्गी तू। तो भाई आया अर डंडा भाई लेके ना जिसा साम्या उसनै अपणी घरआली कानी, तो उसका बेरा नी के जी में आई, एकदम उसका भी भाई तरारा सा उठ गया। एक हाथ तै उसनै डंडा पकड़ लिया अर एक हाथ तै भाई आया जिसा मुक्का मारया उसका मुंह पै घरआला कै, तो दो दांत बाहर आए उसके। तो फेर वा डर गई भाई, मुक्का मार के ना कि यू के होया अर क्यूकर मारया मन्नै यू मुक्का। तो उसका समझ में ही नहीं आया, अक तू कोड बै मुक्का मारगी, कोड बै के करगी। फेर भाई वा घबरा सी गई, तो वा अपणा बचाव करण की मारी उसनै उसतै थोड़ा धक्का दे दिया कि न्यून हो लेगा अर मैं उतर जाऊंगी नीचे भाज के ना। तो फेर जिसा उसनै भाई वो धक्का दिया, मंडेर के धोरै था, तो छत तळै आया, तो वा फेर और डर गई कि हे भगवान, ये क्या कर दिया मन्नै, हे भगवान, मेरे पै तो बहुत बड़ी गलती होगी। तो वा भाजी उसनै ठाण खातर, तो पैड़ियां में भाई उसनै भगवान जी खड़्या देख्या। तो भगवान जी बोल्या, के होया भगतणी? अक भगवान जी, के होया, तन्नै तो म्हारा नाश करवा दिया। अक मन्नै के करवा दिया? अक मेरे पै तो मेरे घर आला कै मुक्का लाग गया और उसके दो तो दांत टूट गए, और मैं अपणा बचाव करण खातर मन्नै माड़ा हा धक्का दिया था और वो तळै पड़ गया। तो फेर भगवान जी बोल्या, अक तू सहज मारदी, तन्नै मुक्का कस के क्यों मारया? अर सहज धक्का देंदी, तळै क्यों पड़ै रो? तो वा कहण लाग्गी, अक भगवान जी, अक मन्नै तो सहजे मारया था अर सहजे धक्का दिया था। अर भगवान जी, यू तो आपकी शक्ति नै करया है जो कुछ करया है। भगवान जी, अर जी दूर हट ल्यो, मन्नै जाण द्यो नीचे, के बेरा मेरा पति जिंदा पावैगा अक मरया पावैगा, मैं क्यूकर रहूंगी उसके बिना? तो भगवान जी भाई हांसण लाग गए। तो भगवान जी बोले, अक भगतणी, तेरा कुछ नहीं हो सकदा, नारी की माया बोल्या नारी ए धोरै है। तो न्यू कह के ना भाई भगवान जी तो अंतर्ध्यान हो गए। तो वा बेचारी भाई डरदी डरदी ही गई उसके धोरै, देख्या भाई जीवै तो है, अर चिक्कड़ में पड़्या था, उसकै चोट भी थोड़ी लाग्गी। तो फेर कहण लाग्गी हाथ जोड़ के ना, अक स्याणा, मन्नै तो थोड़ा सा धक्का दिया था जमा, बेरा नी आप कुकर पड़ गए। फेर वो कहण लाग्या, अक तू मन्नै साइड दे ही काढ ले आड़ै तै, लोग चौगरदे देखेंगे तो के कहेंगे, तो उसने भाई हाथ पकड़ के ठाया, भीतर लेगी। तो उस दिन के बाद वो तो समझ भी गया अर डर भी गया। उसने देख्या भाई लुगाई का मुक्का, अक हाँ कुछ भी हो सके है। तो उस दिन के बाद फिर वो भाई वो खुद माफ़ी मांगण लाग गया, अक मन्नै बहुत गलती करी अर बहुत भाई तेरे गैल अत्याचार करे, आज के बाद मैं नहीं तन्नै कुछ कहूँगा, तू कुछ करिए कुछ ना करिए, अर सारी गलती मेरी ए थी भाई। उसने गलती मान ली और वा भी कहण लाग्गी, अक स्याणा, बेरा नी मेरा तो के होया, के बड़ गया मेरे में, अक कुकर मन्नै तेरे मुक्का मार दिया, मैं तो बिल्कुल भी नी मारणा चाहूँ थी, बेरा नी मेरा कुकर हाथ उठ गया, मन्नै ए नी बेरा, अर क्यूकर मन्नै तेरे तै धक्का दे दिया। तो वा भी माफ़ी मांगण लाग्गी भाई इस बात की। तो दोनों ने अपनी अपनी गलती की माफ़ी मांग ली। फेर वे भाई सुथरी ढाळ रहे सहे। तो उनकै भाई कोई संतान नी थी। फेर साल दो साल में भाई उनकै बेटा भी हो गया। तो फेर वो कमाण भी लाग गया। फेर सुथरी ढाळ उनकी गृहस्थी की गाड़ी भाई लाइन पै आगी। तो बढ़िया ढाळ रहण लाग गए। तो बताइए आपनै किसी लागी या कहाणी और के सीखण नै मिल्या? सीखण नै तो यू ए मिल्या भाई, कि जो सोच रहा था वो बिल्कुल गलत था, गलत थी उसकी सोच। वो बचपन तै भाई सुण रहा था बड्डे छोट्यां पै नू, के लुगाई तो भाई पैर की जूती होवै, बिल्कुल भी नहीं होंदी भाई लुगाई पैर की जूती। तो या उसकी सोच गलत थी, के लुगाई नै जितना दाब के राखै, लुगाई नै मार्या पीट्या तै भाई लुगाई दाब में रहवै है, वा तो उसकी भाई शर्म होवै है और इज्जत होवै है, या कोई भाई उसकी तुक आली बात नहीं थी। वा तो उसकै लुगाई भाई भाग आली आगी, ज्यां तै उसकी दग्गी, वा लुगाई घणी बढ़िया थी, तो वा अच्छे खानदान की बेटी थी, तो ज्यां तै भाई वा मार खांदी रही, पिटदी रही। देखो, वा अपणे पति धर्म पै थी, उसनै भगवान की भी बात नहीं मानी। भाई नू ना समझो यू कमजोर है अर यू दाब्या ही तो रहवैगा। तो भाई सबकै हाथ सैं, सबकै पैर हैं, या तो भाई एक दूसरे की इज्जत होवै है, एक दूसरे की शर्म होवै है, तो जब ए काम चालै है। अक आदमी कितना सहवैगा, सहण की भी कोई हद होवै है। तो कदे न कदे तो भाई वा सहणा बर्दाश्त तै बाहर हो जाएगा। तो न्यू ए भाई उसनै बेरा ही नहीं लाग्या भाई बेचारी नै, वा कद बर्दाश्त तै बाहर होगी। तो उस पै भाई उसके घर आला पै थप्पड़ लाग गया। तो फिर वा पछताई भी भतेरी भाई, उन्नै माफ़ी भी मांगी, तो वा बिल्कुल भी नहीं चाहवै थी। तो भाई नू कहा करै हैं के पति पत्नी गाड़ी के दो पहिए होवै हैं और बराबर का इनका हक है। तो दोनों भाई साथ में चालेंगे, बैलेंस बना के राखेंगे, एक दूसरे की इज्जत करेंगे, एक दूसरे की भाई ख्याल राखेंगे। जब हम भाई अपणा गृहस्थी जीवन आच्छी ढाळ भाई पार उतरेगा, दुख सुख में साथ रहवांगे। सभी रिश्त्यां गैल भाई, चाहे कोई भी रिश्ता है भाई, हर रिश्ता गैल हमनै भाई प्यार प्रेम तै जिसा भी रिश्ता है उसकै गैल हमनै उस्से हिसाब तै रहणा चाहिए। इज्जत हर एक रिश्ते की होवै है भाई, हर एक रिश्ता भाई दुख सुख का साथी होवै है, हर एक रिश्ता में भाई शर्म होवै है। तो हमनै भाई सारे रिश्त्यां की कदर करणी चाहिए, इज्जत करणी चाहिए। तो या शिक्षा मिलै है हमनै इस कहाणी तै। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।